राम राम दोस्तों, कैसे आप सब? इस वीडियो में मैंने जो पोयम लिखी है, वो अपने बचपने को याद करते हुए, जब हम गांव में रहते थे, उसके बारे में लिखी है कि गांव में हम जब बचपन में रहते थे तो क्या क्या सुपने बुनते थे, क्या क्या ख्वाब देखते थे, और अब जब हम बड़े होकर शहर में शिफ्ट हो गए हैं तो किन किन अपने बचपन की बातों को मिस करते हैं, याद करते हैं, और कैसी लाइफ थी हमारी बचपन में। तो इसके बारे में मैंने एक पोयम लिखी है। पोयम का शीर्षक है गाम में रहा करे थे। क्या? गाम में रहा करे थे। तो आइए पोयम सुनते हैं। गाम में रहा करे थे, ऐश करया करे थे, सारे दिन बड़े बड़े ख्वाब बुनया करे थे। क्या? गाम में रहा करे थे, ऐश करया करे थे, सारे दिन बड़े बड़े ख्वाब बुनया करे थे। कट्ठा परिवार था, घणा ही मजेदार था, क्योंकि सारे त्योहार कट्ठे मन्या करे थे। गाम में तो घणी ऐश करया करे थे। घर का सबतै बड़ा मैं छोरा था, इसलिए सबतै ज्यादा मेरा टोरा था। घर का सबतै बड़ा मैं छोरा था, इसलिए सबतै ज्यादा मेरा टोरा था। फिर भी छोटी छोटी गलतियां पै घर के गुस्से लाद धरया करे थे, गुस्से लाद धरया करे थे। पर हम तो घणी ऐश करया करे थे जब हम गाम में रहा करे थे। बस्ते में घाल कै कापी तख्ती स्कूल में जाणा, बस्ते में घाल कै कापी तख्ती स्कूल में जाणा, छुट्टी होते ही गोली की तरिया घर आणा, छुट्टी होते ही गोली की तरिया घर आणा। एक दूसरे के धक्क्या में घणिए बार माटी में हम गिरया करे थे, अर आके फिर माँ पै छींके हम छित्या करे थे, अर आके फिर माँ पै हम छित्या करे थे। पर फिर भी ऐश करया करे थे जब हम गाम में रहा करे थे। दादा आले कमरे में सोणा, उड़ै चाचा आले छोरे का भी होणा, सारे बड़े छोट्या का सांझ नै बैठक में कट्ठा होणा, सारे बड़े छोट्या का सांझ नै बैठक में कट्ठा होणा। पर बाबू तै तो हम यमराज तै भी ज्यादा डरया करे थे, यमराज तै भी ज्यादा डरया करे थे। पर फिर भी हम घणी ऐश करया करे थे जब हम गाम में रहा करे थे। गाम में कसूता याराना था, सबकै घर बरगा आणा जाणा था। होकै बटले सारी दुफारी खेतां में अमरूद अर जामण तोड़दे फिरया करे थे। सारी दुफारी खेतां में अमरूद अर बेर तोड़दे फिरया करे थे। घणी ऐश करया करे थे जब हम गाम में रहा करे थे। रोज घरां उलाहणा आणा, किसी का तो प्यार तै अर फिर किसी का मार तै समझाणा। रोज घरां उलाहणा आणा, किसी का प्यार तै तो किसी का मार तै समझाणा। फिर सोंदी हाणा छोह में शहर में रहण की सोच्या करे थे। फिर सोंदी हाणा छोह में शहर में रहण की सोच्या करे थे। गाम में जब हम रहा करे थे, घणी ऐश करया करे थे। अब उसके बाद, अब जब शहर में शिफ्ट हो जाते हैं तो क्या क्या कुछ बदलाव आए लाइफ में। सारे घर आळां नै अर उस ऊपर आळे नै पूरा साथ दिया। आज मेरे बाबू नै शहर में घर बना लिया। क्या? सारे घर आळां नै अर उस ऊपर आळे नै पूरा साथ दिया, अर आज शहर में मेरे बाबू नै भी घर बना लिया। पीसा भी छिक्के कमा लिया, फिर भी इस शहर तै ज्यादा गाम में राम रमी करया करे थे। फिर भी इस शहर तै ज्यादा गाम में राम रमी करया करे थे। घणी ऐश करया करे थे जब हम गाम में रहा करे थे। तरक्की अर रफ्तार इतनी है जिंदगी में, तरक्की अर रफ्तार इतनी है जिंदगी में, शहर तो के विदेशां में भी पड़ सकै सै रहणा, शहर तो के विदेशां में भी पड़ सकै सै रहणा। पर भूलियो ना अपनी संस्कृति नै, यो ए है मेरा कहणा। पर भूलियो ना अपनी संस्कृति नै, यो ए है मेरा कहणा। मानू हूँ जरूरी है पीसा भी कमाणा, पर छोड़ियो ना अपने गाम में आणा जाणा। मानू सूं जरूरी सै पीसा भी कमाणा, पर छोड़ियो ना अपने गाम में आणा जाणा। यो ए सीख मेरे घर के दिया करे थे, यो ए सीख मेरे घर के दिया करे थे। हम घणे मजे करया करे थे जब गाम में रहा करे थे, अर सारे दिन बड़े बड़े ख्वाब बुना करे थे। तो दोस्तों, मैंने अपनी गांव की लाइफ, अपने बचपने को लिखा है इन लाइनों में, और शायद कहीं ना कहीं जो भी लोग गांव से शहर में शिफ्ट होते हैं, उनका बचपना भी, मैं मानता हूँ, कुछ ना कुछ ऐसा ही रहता है। तो लाइफ में आगे ज़रूर बढ़ना है हमें, हर तरीके से तरक्की भी करनी है, लेकिन कभी भी अपने आने वाली पीढ़ी को अपने संस्कृति से, अपने गांव से, अपने गांव की गलियों से वंचित नहीं रखना है। एक बार ज़रूर उनको, अपने आने वाली पीढ़ियों को अपना गांव ज़रूर दिखाए और खुद भी जब भी समय मिले अपने गांव में जाए, बड़े बूढ़ों का वहाँ पर सम्मान करे, रिस्पेक्ट करे। जय हिंद, जय भारत।